आकाशवाणी जम्मू ऐ। डोगरी खबरें च तुं'दा स्वागत ऐ। पैह्ले मुक्ख समाचारें कन्नै में राजेश मंसोत्रा। भारत ते चीन बश्कार कोर कमांडर स्तर दी गल्लबात लद्दाख च होआ'रदी ऐ। उपराज्यपाल हुंदा प्रशासन जम्मू कश्मीर च सुशासन गी अमल च आह्ना'रदा ऐ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें सभनें राज्यें गी राश्ट्री शिक्षा नीति 2020 लागू करने लेई आखेआ ऐ। राश्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 179 करोड़ 72 लक्ख शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके हुनै तोड़ी लाई दित्ते गे न। इक अपील, अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् कोविड-19 थमां बचाऽ लेई च'ऊं सौखे उपाएं दी पालमा करदे रौह्न। पूरी चाल्ली टीकाकरण कराई लैओ, मुंहै पर मास्क पाओ, इक दूए कोला 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ-सुथरा रक्खने पर ध्यान देओ। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। भारत ते चीन बश्कार कोर कमांडर सतह दी गल्लबात दा 15मां दौर अज्ज बडलै 10 बजे शुरू होआ। फायर एंड फ्यूरी कोर related general officer commanding lieutenant general Anindya Sen Gupta Chushul Moldo सीमा चौकी च भारती हिस्से च पीपल्स लिबरेशन आर्मी कन्नै गल्लबात च भारती प्रतिनिधिमंडल दी अगुवाई करा'रदे न। इस ब'रे जनवरी म्हीने लग्गे दे बैठक दे 14वें दौर दे करीबन 2 म्हीने मगरा भारत दे साद्दे उप्पर कोर कमांडर बैठक दे 15वें दौर लेई अज्ज दवै मुल्ख मिला करदे न। फरवरी म्हीने विदेश मंत्री एस जयशंकर होरें आखेआ हा जे यथास्थिति च कुसै बी चाल्ली दे बदलाव ते असल कब्जा रेखा गी इक तरफा बदलने च कुसै बी चाल्ली दे जतन आस्तै भारत सैह्मत नेईं होग। सेना बश्कार बने दे तनाजे दे 2 ब'रें च गल्लबात दे 14 दौर लग्गने परैंत चीनी विदेश मंत्रालय नै हाल च गै आखेआ हा जे दवै मुल्ख बन्ने आह्ले मुद्दे दे नबेड़े लेई अगड़ी गैंह् पुट्टी सकदे न, जेह्ड़ी दौनें मुल्खें गी मंजूर होऐ। पीपल्स लिबरेशन आर्मी, पीएलए, दी नुमाइंदगी मेजर जनरल यांग लिन होर करा'रदे न। अच्छा प्रशासन गरीबी हटाने ते दुनिया भरै च विकास गी बढ़ावा देने लेई महत्वपूर्ण पहलुएं चा इक ऐ। अच्छा प्रशासन शमूलियत, कनून बनाने, पारदर्शिता, जवाबदेही, बरोबरी, सामापन, बेहतरी कन्नै गै मुमकिन होई सकदा ऐ। इस सरिस्ते राएं भ्रष्टाचार गी घट्ट कीता जाई सकदा ऐ, वंचित ते शोशित वर्ग दी सुनियै फैसला लैना लोड़चदा। इयै अच्छे प्रशासन लेई महत्वपूर्ण। जम्मू कश्मीर च उपराज्यपाल हुंदे प्रशासन इस सरिस्ते गी अमल च आह्नने आस्तै जतन करा'रदा ऐ। जम्मू कश्मीर जिला सतह पर डिस्ट्रिक्ट गुड गवर्नेंस इंडेक्स, डीजीजीआई, दी अमलावरी करने आह्ला पैह्ला केंद्र शासित प्रदेश बनी गेआ ऐ। डीजीजीआई इक सहायक दे तौर पर कम्म करोग। ई-आफिस आह्ले सरिस्ते गी अपनाने कन्नै जम्मू कश्मीर दे मते सारे सरकारी दफ्तरें च सखल्ला, जवाबदेह, बेहतर, कारगर, पारदर्शी ते बिजन कागज आह्ला सरिस्ता कायम होआ ऐ। ई-आफिस आह्ला सरिस्ता सरकारी मैह्कमें गी लोकें तगर सेवाएं दी दस्तयाबी ते लोकें गी सेवाएं तगर पुज्ज गी बधा करदा ऐ। इसदे कन्नै दफ्तरें च फाइलें आह्ले ढंग तरीके करी लग्गने आह्ले चिर गी बी घट्ट करने च सहायता होग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें उत्तर प्रदेश, गोवा, मणिपुर ते उत्तराखंड च भाजपा दी शानदार जित्त लेई सब्भनें कारकुनें दी सराहना कीती। नमीं दिल्ली च पार्टी दफ्तरै च भारतीय जनता पार्टी दे कार्यकर्ताएं गी संबोधत करदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ जे इनें नतीजें 2024 आह्ले लोकसभा चुनाएं दी दिशा तय करी दित्ती ऐ। प्रधानमंत्री होरें आखेआ जे इनें विधानसभा चुनाएं दे नतीजे भारतीय जनता पार्टी दी गरीबी हितैशी नीतिएं ते कुशल प्रशासन पर मोहर लाई दित्ती ऐ। उनें आखेआ जे भारतीय जनता पार्टी समझदी ऐ जे अच्छा प्रशासन ते स्कीमें दी स्हेई चाल्ली अमलावरी ते उनेंगी लोकें तगर पजाना अत्त लाज़मी ऐ ते इयै इसगी यकीनी बनाने लेई कम्म कीता ऐ। उत्तर प्रदेश दे मुक्खमंत्री योगी आदित्यनाथ होरें प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा धन्नवाद कीता। उनें आखेआ जे भाजपा च उत्तर प्रदेश गै नेईं सगुआं उत्तराखंड, गोवा ते मणिपुर च बी लोकें विश्वास जाहिर कीता ऐ। योगी आदित्यनाथ होरें आखेआ जे भाजपा दी जित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी नीतिएं दी जित्त ऐ। आयुष मंत्री सर्बानंद सोनोवाल होरें आखेआ जे भारत रिवायती चिकित्सा कन्नै जुड़े दे सारे मामलें दी अगुवाई करा करदा ऐ। ओह् दिल्ली च आयुर्वेद आहार स्वस्थ भारत दा आधार पर राश्ट्री संगोश्ठी च बोला करदे हे। सोनोवाल होरें वैश्विक सतह उप्पर योग ते आयुष बारै च जागरूकता फैलाने दे जतनें आस्तै प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदा आभार व्यक्त कीता। उनें आखेआ जे भारत अज्ज दुनिया गी पूरी पराती सेह्त दी दिक्खभाल बारै दस्सा करदा ऐ। उनें आखेआ जे आयुर्वेद साढ़े बजुर्गें आसेआ दित्ता गेदा इक बेहतरीन तोहफा ऐ। जिला कानूनी सेवा सरबंधी प्राधिकरण रामबन दे सचिव होरें, जेह्ड़े सीजेएमबी न, होरें सरकार सोआं मुफ्त कानूनी सलाह लैने आस्तै लोकें गी अपील कीती। उनें इच्छुक लोकें गी आखेआ जे ओह् लम्मे चिरै सोआं बकाया पेदे सारे मामलें गी मुफ्त ते बिजन समां गवाए दे आपसी सैह्मति कन्नै हल करोआई सकदे न। इस बारै साढ़े जिला संवाददाता रविंदर किचलू कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ। पूरे डिस्ट्रिक्ट में जो है लोक अदालत ऑर्गेनाइज होगी 12th को। उसके लिए हमने 4th मार्च से कंटिन्यूअसली प्री लोक अदालत बेंचेस लगाए हैं पूरे डिस्ट्रिक्ट में और हम हर तरह के केसेस इसमें टेकअप कर रहे हैं और जिनमें मैट्रिमोनियल केसेस हैं, सिविल केसेस हैं, इस तरह से लेबर डिस्प्यूट्स हैं, उसके अलावा एमएसीटी केसेस हो गए, उसके अलावा भी बहुत सारे क्रिमिनल कंपाउंडेबल केसेस हैं जो हम टेकअप कर रहे हैं। आप इस लोक अदालत का बेनिफिट उठाइए। वाटर डिस्प्यूट हैं या नरेगा के रिलेटेड या रिकवरी की हैं, लेबर डिस्प्यूट्स हैं, तो उनको भी आप यहाँ पे ला सकते हैं। कोई एक्सपेंसेस नहीं होते हैं, फ्री वकील भी मिल सकता है, उसकी अपील इसकी नहीं होती है। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैहयोग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडेड 75। एह्दे तैह्त हर सोमवार नै बडलै 9 बजे आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। जेतुएं दी ताल पर्ची राहें कीती जंदी ऐ ते उंदे नांऽ दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने मगरा ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी उप्पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै राजेश मंसोत्रा। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें सब्भनें राज्यें गी राश्ट्री शिक्षा नीति 2020 पूरी चाल्ली लागू करने आह्ला आखेआ ऐ। उनें आखेआ जे नमीं शिक्षा नीति इक दूरअंदेशी नीति ऐ जेह्ड़ी प्री प्राइमरी, प्राइमरी ते वोकेशनल शिक्षा पर मता ध्यान दिंदी ऐ। एह्दे च पढ़ाने ते सिखलाई च सुधार, तकनीक दे इस्तेमाल ते उच्च शिक्षा च मते विकल्पें दा प्रावधान ऐ। उनें आखेआ जे राश्ट्री शिक्षा नीति 21मीं सदी दी जरूरतें गी पूरा करने च मदद करोग। उपराष्ट्रपति होर दक्खनी सिक्किम दे कंचनजंगा विश्वविद्यालय दे स्थापना समारोह च बोला'रदे हे। एह् समारोह सम्मान भवन गंगटोक थमां वर्चुअल ढंगा कन्नै कराया गेआ। राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 179 करोड़ 72 लक्ख शा बद्ध टीके हुनै तगर लाए गे न। सेह्त मंत्रालय नै दस्सेआ जे कल 16 लक्ख 73 ज्हार टीके लाए गे। कोविड संक्रमितें दे ठीक होने दी दर इसलै 98.70 प्रतिशत ऐ। पिछले 24 घैंटें च देसै च छड़े 4000 गै नमें मामले दर्ज होए न ते कुल सक्रिय मामलें दी गिनतरी इसलै 42,219 ऐ। सेह्त मंत्रालय नै दस्सेआ जे 181 करोड़ 77 लक्ख शा मते टीके बक्ख-बक्ख राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी उपलब्ध कराए गेदे न। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें आखेआ ऐ जे भारत च आर्थिक विकास, प्रौद्योगिकी विकास ते सृजनशीलता करी तेजिया कन्नै बदलाव आवा'रदे न ते नौजवानें दा इंदे च मता योगदान ऐ। संसद भवन दे केंद्री कक्ष च राश्ट्री युवा संसद उत्सव दे समापन समारोह गी संबोधित करदे होई श्री बिरला होरें आखेआ जे इस बदलदे समें च भारत अपनी युवा शक्ति करी विश्व नेता ते विश्व गुरु बनोग। उनें आखेआ जे केईं अंतर्राश्ट्री कंपनियें दा नेतृत्व भारती नौजवान करा'रदे न। उनें आखेआ जे भारत दे युवाएं दी बुद्धिमानी करी अज्ज साढ़े कोल 60,000 शा बद्ध स्टार्टअप्स न ते 80 कोला मते यूनिकॉर्न न। उनें आखेआ जे भारती नौजवान छड़ा नौकरी करा'रदे गै नेईं हैन, नौकरियां देआ'रदे बी हैन। उनें आखेआ जे भारती महिलां बक्ख-बक्ख खेतरें च नेतृत्व करा'रदियां न ते एह् बदलदे भारत दी तस्वीर ऐ। युवा मामलें ते खेड्डें दे मंत्री अनुराग सिंह ठाकुर होरें इस मौके उप्पर दस्सेआ जे 2,44,000 कोला मते नौजवानें देश दे बक्ख-बक्ख हिस्सें थमां राश्ट्री युवा संसद उत्सव च हिस्सा लैता। उनें आखेआ जे नौजवानें दे विचार समाज च तब्दीली आह्नी सकदे न। उधमपुर जिले दे ऐतिहासिक क्रीमची मंदिर परिसर च इक हेरिटेज वाक दा आयोजन कीता गेआ। एह् आयोजन आजादी का अमृत महोत्सव तैह्त श्री माता वैष्णो देवी विश्वविद्यालय आसेआ पत्नीटॉप विकास अथॉरिटी ते भारती पुरातत्व सर्वेक्षण दे सैह्योग कन्नै कीता गेआ। क्रीमची हेरिटेज वाक च विद्यार्थियें, इतिहासकारें, कलाकारें, प्रशासकें ते शिक्षाविदें हिस्सा लैता। साढ़े संवाददाता जगमोहन शर्मा मूजब, एसएमबीडीयू दे वाइस चांसलर पद्मश्री प्रोफेसर रविंद्र कुमार सिन्हा ते पत्नीटॉप विकास अथॉरिटी दे सीईओ ठाकुर शेर सिंह होरें क्रीमची मंदिर थमां क्रीमची किले तगर जाने आह्ली विरासती पदयात्रा गी झंडी दस्सियै टोरेआ। हेरिटेज वाक मगरा हेरिटेज बैठक होई, जिस च क्रीमची थाह्रा दे ऐतिहासिक, सांस्कृतिक ते शिल्पकारी सरबंधी म्हत्तव गी उजागर कीता गेआ। इसलै भारती पुरातत्व सर्वेक्षण क्रीमची दे प्राचीन मंदरें दा रक्ख-रखाव करा'रदा ऐ। मन्नेआ जंदा ऐ जे इ'नें मंदरें दा निर्माण 11मीं 12मीं ईस्वी सदी च होआ ते इ'नेंगी पांडव मंदरें दे नांऽ कन्नै जानेआ जंदा ऐ। बांडीपुरा जिले दे गुरेज सैक्टर च सेना दे हेलीकाप्टर दे हादसे दा शिकार होई जाने करी इक पायलट दी मौत होई गेई ऐ ते इक होर जख्मी होई गेआ ऐ। इक रक्षा अधिकारी ने दस्सेआ जे द'ऊं चा इक पायलट दी मौत होई गेई ऐ ते दूआ जख्मी ऐ। मती जानकारी गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। नेहरू युवा केंद्र राजौरी आसेआ कल डाक बंगला राजौरी च जिला युवा सम्मेलन ते सांस्कृतिक कार्यक्रम कराया गेआ। कार्यक्रम दी शुरुआत जिला युवा अधिकारी नितिन हंगलू हुंदे स्वागत भाशन कन्नै होई। उ'नें मजमानें दा स्वागत कीता ते आखेआ जे भारत सरकार दे युवा मामलें ते खेढ मंत्रालय तैह्त नेहरू युवा केंद्र नौजुआनें गी राश्ट्र निर्माण आह्ली गतिविधियें च शामल करने दा कम्म करा'रदा ऐ ते सम्मेलन दा मकसद नौजुआनें गी नशाखोरी ते दूई समाजी बमारियें कोला बचाना बी ऐ। जिला विकास कौंसल दे अध्यक्ष चौधरी नसीम लियाकत होर इस मौके प्रमुख परौह्ने हे। उ'नें सम्मेलन गी संबोधित कीता ते ज्ञान हासल करने दे म्हत्तव पर जोर पाया। अखीर च मुक्ख समाचार इक बारी फेर। भारत ते चीन बश्कार कोर कमांडर स्तर दी गल्लबात लद्दाख च होआ'रदी ऐ। उपराज्यपाल हुंदा प्रशासन जम्मू कश्मीर च सुशासन गी अमल च आह्ना'रदा ऐ। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें सभनें राज्यें गी राश्ट्री शिक्षा नीति 2020 लागू करने लेई आखेआ ऐ ते राश्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त 179 करोड़ 72 लक्ख शा बद्ध कोविड वैक्सीन दे टीके हुनै तोड़ी लाई दित्ते गे न। एह्दे कन्नै गै इस बुलेटिन दे समाचार समाप्त होए।